भाई वालेकुम सलाम। खुश आहियो तबियत ठीकु आहे? अल्हम्दुलिल्लाह खुश आहियो ख़ैर तबियत सही आहे साईं। अल्लाह जा एहसान। लाखिणी लतीफ़ जे हिन वक़्तु असां हुज़ूर जी हाज़िरी भरण आया आहियूं। सवें हज़ारे मदा हिन वक़्तु तव्हांजे इंतज़ार में आहिनि। बैक स्टेज इलेक्ट्रॉनिक डायरी असां इहो फ़ाइदो वठंदे तव्हां सां कचहरी कंदे ॼाणणु चाहियूं था छा हिन वक़्तु दिल्ली जी कैफ़ियत आहे, छा सूरत हाल आहे, छा चवणु चाहींदो? हे असांजा ॼण वॾी हिकिड़ी दिलि जी ख़ुशी आहे ऐं जीअं न ग़रीब जेको हज चइबो आहे ऐं हे फनकारनि जो मेल मेलाप ॿारनि में हुनजो इहो इंतज़ारु हूंदो आहे त लतीफ़ जो मेलो करे थो त लतीफ़ जी ड्यूटी जो। वाह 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 वाह। त हिन वक़्तु असांजा जेके दोस्त आहिनि इलेक्ट्रॉनिक डायरी वसीले ॿुधनि पिया हुआ की कुझु झूंगार थी वञे उन कलाम जी जेको तव्हां हिन वक़्तु स्टेज ते परफॉर्म कंदव। ओ जोगी जवान जबल जे पासे जोगी जवान जबल जे ओ जीअ में जादू लाए विया समझाए विया ओ जोगी जवान जबल जे पासे जोगी जवान जबल जे पासे।